हे गीत हे दुख আজি মো শেষ দিনর হে কহ হে লুহ আজি শেষ জীবনর সে নিষ্ঠুর মানবী মো ভাগ্যরে দিলালি উভয়স্থলী ভাল কি কা কହୁছি बोलो गोटिया गीत गालो मोराची ए मत बिबिन से निष्ठुर मानबी मो भाग्यरे दिलाली मते हे गाजारी देई काहे चाली गला भाई बंची रहिली मु एका हाजी काई की से पूर्णिमा तिथि हेलाउआ सराती से पूर्णिमा तिथि हेलाउआ सराती से पूर्णिमा तिथि हेलाउआ सराती शिखलो ए गीतटा अरे तते के शिखैला अरे मते को हेलो हे तो ए गीतटा कोउटी शिखिलो अरे मते खो हेलो हे हेलो हे अरे तू किए अरे तू किए तो बाबा माँ किए अरे तो घर कोउटी अरे गीतटा शिखिलु कोउटी अरे मत देखो अरे हे गीत शुणी पर छाती कौन हो जाउची कहीं की हे गीतटा मते चिन्ह चिन्ह लगुची ए बाबू सुनो बाबू मो परिचय पिता माता को मोहर मारी दल किए आसी सुनो बाबू मो पिता माता को सुना संसार टागल दुख दरिया रे वासी थिले सीना मोर भाई रतनता मते बंचाई हे दुनिया रे भगे साहकी भरोसा नहीं भांदी दिल बाहिर हातरे रखी देह दिले मो भाई हे उपरटी देह दिले मो भाई हे उपरटी अरे तो बड़ी सद्या अरे बड़ी सद्या अरे हे जो अरे तो किए अरे तो बापा माँ किए आउ ए गीतटा तो शिखिलु कोउटी अरे मते को बौड़ी अरे मते को अरे ठीक है मितु ऊपर तो मु बो भौड़ी संध्या को देइतिली अरे हे भौड़ी तू संध्या को भौड़ी हे ऊपर तू कोउटी पाइलु अरे ऊपर तो कोउटी पाइलु अरे मते संध्या को ओ बाबू तामाने तुम भौड़ी संध्या हे संध्या
আরে সন্ধ্যা ভাই এ সন্ধ্যা ভাই সতরে ভাই সেই রাখি বলে দিনর কথা মতে আজ বহুত মনে পড়ুଛି କାହିଁକି ନା সেই ରାକ୍ଷୀ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଦିନ ବାପା ମାକୁ କିଏ ସେ ଦୁଷ୍ଟ ମାନେ ଆସି ଜୀବନରୁ ମାରି ଦେଇଥିଲେ ଆଉ ତମେ ମତେ ଛାଡ଼ି ଅନେକ ଦୂରକୁ ଚାଲି ଯାଇଥିଲ ହଉ ଭାଇ ତମେ ଛାଡ଼ି ମତେ ଅନେକ ଦୂରକୁ ଚାଲି ଯାଇଥିଲ আরে ভৌড়ি মো বি ততে ও ভৌড়ি আরে মো বি ততে কেতে কচিলি এলে কোউটি বি পাইলি নে ও ভৌড়ি ହେ ଭାଇ ସେ ମଥୁରା ପତିଲା ବୋଲି ମୁଁ ଏଇ ଗାଁ ସାରା ଭିକ ମାଗି ବଞ୍ଚୁଥିଲି ତାପରେ ସେ ମଧୁର ବାସି ମତେ ତାଙ୍କ ଘରକୁ ଧୂପଟେ ଖାଇବା ପାଇଁ ଦେଲେ ହଁ ଭାଇ ଘିଉଟା ଖାଇବା ପାଇଁ ଦେଲେ ଆଉ ମତେ ଛୋଟରୁ ବଡ଼ କଲା ସେ ମଧୁ ବାପା ହଁ ଭାଇ अरे भौरी मु भी तते बहुत कजिली ମୁଁ ମଧ୍ୟ ବହୁତ କଚିଲି ହେଲେ ତୋତେ କୋଉଠି ବି ପାଇଲିନି ତାପରେ ମୁଁ ଏହି ଗାଁରେ ଭିକ ମାଗୁଥିଲି ଆଉ ସେ ମୁସ୍ତାକର ଲୋକମାନେ ଆସି ମତେ ଉଠେଇ ନେଲେ ହଁ ଭଉଣୀ ସେ ମୁସ୍ତାକର ଲୋକମାନେ ଆସି ମତେ ଉଠେଇ ନେଲେ ମଣିଷଟାରୁ ମତେ ମଣିଷ କରିଦେଲେ ହଁ ଭଉଣୀ हाउ शंकर रु मते ଶଙ୍କରଟାରୁ ମତେ सूर्य करी दे ସୂରିଆ କରିଦେଲେ ଭଉଣୀ अरे ହଁ सत्या ଭଉଣୀ। मु तोर सही होत बाबा ମୁଁ ତୋର ସେଇ ଅତବଗ शंकर भाई ଶଙ୍କର ଭାଇ ରେ ସତ୍ୟା अरे हे भौणी अरे हे भौणी ତାହେଲେ ଚାଲ ଭଉଣୀ ହଉ ତାହେଲେ ଚାଲ ଭାଇ ଆମେ ଏତେ ବଡ଼ ଦୂର କୁଆଡ଼େ ହଁ ଭଉଣୀ ଆମେ ଯିବା ଫାର୍ଷ୍ଟ ମୋ ସ୍ୱାମୀ ସଜୟକୁ ଖୋଜି ବାହାର କରିବାକୁ ପଡ଼ିବ ତାପରେ ମୋ ବାପା ମାଆକୁ ଯେ ହତ୍ୟା କରିଛି ମୁଁ ତାକୁ ମାନଙ୍କୁ ଖୋଜି ବାହାର କରିବି ତାହେଲେ ଚାଲ ଭଉଣୀ